के तेरे बाप ने नौकर भेज रखे तेरे गेल्या? भाई, सब तै पहले तो गोत सै देख, गोत देखूंगा, जाति बिरादरी कोए हो, हिंदू होना चाहिए। हम पार्क में जावांगे। हाँ, निकल लिए क्या? अभी निकली हूँ। भाभी नमस्ते। नमस्ते प्रीति, आ गई? क्या बनाया? बहुत तेज भूख लग रही है। दाल चावल बनाए, सुबह कह के गई थी ना, तो ये बनाई है। भाभी, आपसे एक बात बताऊं? हाँ बता, क्या बात है? कौन है ना? पहले ये बताओ, ये किसा लाग्या? ठीक है। अच्छा है? हाँ ठीक है, पर है कौन है? ये ना मेरा फ्रेंड है, और बहुत अच्छा है। भाभी, मैं ना इससे बहुत प्यार करूँ और ये ना मेरे से भी बहुत प्यार करे। भाभी, मैं ना इससे शादी करना चाहूँ। भाभी, भाई से बात करो ना एक बार। प्रीति, तन्नै नू बेरा तू के कहण लाग रही है? भाभी, मैं उसने बहुत पसंद करूँ और वो भी मन्ने बहुत पसंद करे। भाभी, मैं उससे ना शादी करना चाहूँ हूँ। ये तेरी पसंद का के है? तेरा भाई नू सोचै था मैं अपनी भाण नै पढ़ा लिखा कर बढ़िया घर में ब्याहूं। भाभी, उससे शादी करने के बाद ना वो मन्ने आप पढ़ा लेगा। वो मन्ने बहुत चाहवे और आज तो ना वो अपनी माँ से भी बात करेगा मेरे लिए। प्रीति, ब्याह शादी गुड्डे गुड़िया का खेल कोनी। भाभी, वो मेरे तै ब्याह करके ना मन्ने बाद में अपने आप पढ़ा लेगा। भाभी, वो मन्ने बहुत खुश रखेगा, बहुत प्यार करे सै मेरे तै। प्रीति, हमने न्यू नी बेरा वो हिंदू है, मुसलमान है, के उसकी जात बिरादरी है, हम क्यूकर ब्याह दें तन्नै? ना ना भाभी, अपनी बिरादरी का सै। अपनी बिरादरी का तो वो सै, पर उसके गोत नात के सै, तन्नै बेरा इस बात का? ना भाभी, इसका तो मन्ने भी ना बेरा। प्रीति, न्यू कह्या करै, गोती सौ भाई और बाकी हंस नाई। जब के गोत मिल गए, फिर तू के करेगी? फिर के करूंगी भाभी, आपने ही तो कही है, गोती सौ भाई और बाकी हंस नाई। जो म्हारा गोत मिल गया ना, फिर मैं उन्हें भूल जाऊंगी। फिर भाभी, मन्ने इसा कोई काम ना करा सै जिसतै भाई का और आपका सर झुके। मन्ने कोई गलत काम ना करा सै, और मैं करूं भी नहीं। कर तो दिया प्रीति तन्नै, मैं तेरे भाई तै बात करूंगी, तन्नै बेरा ना कितना छोला वो, मेरे भी सर पै होगा। भाभी, मन्ने नहीं बेरा, आप भाई ने किसे मनाओगे। चाल इब, मन्ने भूख लाग रही है, और भाई ने जरूर मना लिए। चल आ। हाँ जी। ओके, ओके, निकल जा। हेलो, हाँ जी। हाँ। हाँ, निकली हूँ अभी कॉलेज से। मैं यहाँ नुक्कड़ पे खड़ा हूँ, ठीक है? अच्छा, चलो ठीक है, मैं आ रही हूँ। ठीक। कैसे हो? बस बढ़िया, आप सुनाओ। तुम यहीं पे आ गए? यार, मैं तो आपसे मिलने आया था, मैंने कहा नहीं था फोन करके कि मैं मिलने आ रहा हूँ। यहाँ पे ना कॉलेज की लड़कियां देख लेंगी, मैं आपसे बात नहीं कर पाऊंगी। चल, एक काम करो, वहाँ गाड़ी खड़ी, चलो वहाँ बैठ। ठीक है, चलो। मन नहीं लगता तुम्हारा, है ना? अरे, कहाँ लगता है मन यार, चलो जल्दी करो। बैठो। बैठो? और? ये तो पार्क ना है, ये तो खेत है। तो बैठ जा यार, बैठ। देख, हम पार्क में जावांगे, किते कोई घर का देख लेगा, कोई तेरे घर का देख लेगा, ठीक है? आड़े कोई भी ना होवे, ठीक है? ये भी समूह क्यों बना दिया है? के बात होगी? कुछ ना, बात तो टेंशन सी हो रही है। भाभी तै मैंने बात तो करी थी। हाँ। और भाभी नू कह थी कि मैं तेरे भाई तै जरूर बात करूंगी। और आप टेंशन मत लो, मेरा भाई मान जाएगा, मन्ने भरोसा है। मेरे भाई ना मेरे तै बहुत प्यार करे है, मेरी खुशी में ही उसकी खुशी है, वो जरूर मान जाएगा। पर तन्ने अपनी माँ तै बात करी है? यार, बात करने की हिम्मत तो कोनी मेरी, मन्ने बेरा वा नाटेगी। नाटेगी तो फिर आज के बाद ना मैं आप तै मिलूं ही कोना। यार, किसी बात करे यार? देख, मेरी माँ चाहे नाटो, चाहे कुछ भी करो, ब्याह तो मैं तेरे तै करूंगा। न्यू क्यूकर कर लेगा, जब माँ ही राजी ना होगी? यार, एक बात है, तन्ने माँ गेल रहना कि मेरी गेल रहना? रहना तो तेरी गैल सै। फिर? पर घर को की भी तो माड़ी कोई इज्जत होवे है। इसा है, ब्याह कर लेना, दो दिन पाछे आप मान जाएगी, ठीक है? ऊं तक कर मेरी हिम्मत ना पड़ती बात करने की, पर ब्याह करूंगा तेरे ते, चाहे मेरी माँ कुछ भी कर लो, तेरे ते प्यार करूँ, ब्याह भी तेरे ते करूँ, ठीक है? और तू खामखा की टेंशन मत ले, हंसती खेलती रहा कर, समझ गई? हाँ। ठीक सै फिर, तू अपनी माँ तै बात कर लिए। इसा है, मैं अपनी माँ तै बात कर लूँगा, ठीक है? एक बार बात करके देखूंगा, जब मान गई तो ठीक है, ना मानी तो भी ठीक है। ब्याह तेरे ते करना है, तू टेंशन मत ले, ठीक है? इतने तक के खाओगे, चल तन्ने खुआ के आऊं, चल खड़ी हो, टेंशन ना ले, अरे, के कर रही है? हैं? आगे। हाँ, के करे थी? प्याऊंगा बावड़ी ने। अच्छा, तू चल फिर, मैं प्या के आऊँ हूँ, चल। मन्ने बात करनी थी आप ती। के बात होगी? सब ठीक तो है? हाँ, ठीक तो है। फिर? मैं न्यू कहूँ थी, या अपनी प्रीति नहीं है तो। के हो गया प्रीति के? क्यूकर कहूँ, अपनी प्रीति नहीं है। हाँ। या एक छोरे ने पसंद करे। अच्छा। तो न्यू कह थी, बर भाई तै बात कर लिए। मैंने उससे कही, मका प्रीति, हमने न्यू नहीं बेरा, वो हिंदू है, मुसलमान है, हम क्यूकर उससे बात करेंगे? तो उनका भाभी, वो भाई तै बात कर लिए, और हिंदू है, अपनी जात बिरादरी का है। अरे हिंदू तो सै, हिंदुआं में गोत नात भी हो हैं। मैंने उससे सारी बात करी है। मैं कहा, हम उसने जानते नहीं, पिछाणते नहीं, के उसका गोत है, के करे है। बोली, भाभी, अच्छा लड़का है और मैं उसने पसंद करूँ, वो भी मन्ने करे, मैं तो उससे ब्याह करना चाहूँ। ये छोरी ने तो उल्टे काम कर दिए भाई। आप उससे बात कर लो एक बार। इब तो छोरे आले तै बात करनी पड़ेगी। हाँ, उससे तो कहूँ, मगर उससे बात कर लो। छोरी की राजी में म्हारी राजी भाई। जे छोरी लागे थी तो खुशी। खुश थी? हाँ, खुश थी। न्यू कहती, भाभी, मैं पसंद करूँ, कहती बहुत चाहवे, वो अपनी माँ तै भी बात करेगा। जब उसने या बात कह दी तो इसमें कोई लुकमा भी कोना फिर, तो के गलत है? करे के है नी बेरा छोरे का। भाई साहब, तो पहले तो गोत सै देख, गोत देखूंगा, जाति बिरादरी कोई हो, हिंदू होना चाहिए। अरे गोत नहीं मिलना चाहिए। गोत की उसने मना कर दी, या बात उसने कह दी, जो अभी अपना गोत मिल गया ना तो मैं उसने भूल जाऊंगी, और इससे फालतू के चाहिए फिर बताओ। अच्छा। हाँ, ये छोरी की पसंद है तो। तो फिर छोरी ने मान मर्यादा का तो ध्यान राख्या ही है, फिर न्यू कहे तो मैं भूल ना, दुनिया ऐसा ऐसा करे, भेद भी ना लागण देती है। ये उसने खुद मेरे तै आगे तो बताई है। आप एक उसते छोरे तै बात कर लियो। चल तू, मैं एक बार डाल दो, मैंने पानी डाल मैं प्या के आऊँ, चल। ले भाई। हाय मेरे राम रटन की माला, बहुआं नै तोड़ बगाई। हाय मेरे राम रटन की माँ। माला, बहुआं नै तोड़ बगाई। खेत कानी हो आया? होया माँ, खेत कानी ते आया हूँ मैं। रोटी खा ले बेटा। रोटी राटी तो खा लूंगा माँ, मन्ने एक बात करनी थी आप तै। के पीसे चंदे होंगे और के बात करेगा तू? ना, पैसे तो है मेरे धोरे। और बता फिर, के न खबर सुन के आया है बाहर? छो में मत आइए। छो में आण की बात होगी तो छो में भी आऊंगी। बता के बात सै, किसे का उलाहना तो नहीं ले आया? ना माँ, मैं न्यू कहूंगा, मैं ना एक छोरी तै प्यार करूँ। दोबारा बोलिए। उसतै ब्याह करना चाहूँ। बेशरम, मजाक कर रहा अपनी माँ गेल्या। ना, मजाक ना कर रहा, सही बोल। सही कह रहा तू। तू के सोचा था, अक माँ मान लेगी? अच्छे घर का रिश्ता ल्यूंगी, तेरा बाप बतेरी जायदाद छोड़ कर ना जा रहा है, कदे ठा ल्याओ किसे ऐलगोल नै। हे माँ, ऐलगोल ना है, अच्छे घर की है। तन्नै न्यू बेरा है अक उनकी के बिरादरी है अर गोत के सै? जब म्हारे गोत की पागी, अपने हिंदुआं में पहले गोत नात मिलाए जा हैं, उनका गोत नात पूछ लिया? माँ, गोत का तो ना बेरा। अरे ढेड के बीज, अर जब म्हारे गोत की पागी, तो अपनी बेबे गेल्यां फेरे लेगा? माँ, एक काम कर, उसके भाई तै मिल लो ना, उसके भाई तै बात कर लो। कह दिए। ठीक है, मैं कह दूंगा। मिल लेगा मेरे तै। ठीक है, मैं कह दूंगा। अच्छा, न्यू बता, उनका ब्योंत किसाक सै? माँ, ब्योंत तो नरम है। मैं कोनी लेंदी फिर, कितने सुथरे ढाल बतावै है अक माँ ब्योंत कोन्या। इसी फूल बरगी छोरी आवै थी, पर उनका ब्योंत कोन्या था, नाटगी मैं तो। ठाडे घर की ल्यूंगी, जो चोखा धन ल्यावै। ए माँ, मैं ब्याह करूंगा तो उससे तो करूंगा, अर ना तो करूं कत्ती भी, चाहे तू टाटा बिरला की ले आइए। उड़े ब्याहूंगी जित मेरा जी करेगा, चाहे तू मन्नै कितनी राजी बोल ले। कर लिए ते माँ, फिर किसका करेगी? हे भगवान, बता, बालकां की जिद आगे किसकी जिद चालै है? ये ना ब्याह करवाओगा तो मैं के आग लाऊंगी इतने धन का? बालकां की राजी में राजी राखण में फायदा है। देखी जागी जो ऊपरले नै मंजूर होगा। राम राम जी। राम राम। पहचाने नहीं? मैं जी प्रीति का भाई हूँ। प्रीति कौन? संदीप और प्रीति दोनों एक दूसरे नै पसंद करें। अच्छा, उसका भाई है तू, छोरी का? हाँ। हाँ भाई, मेरा है छोरा बात फसान में, और दुनिया थोड़ी मरै थी। मौसी, रही बात फंसण की, फंसाण की, मेरी बाहण में दाब नहीं है। अगर जब उसमें दाब होता तो ना तेरे देवता नै बेरा पाटै, ना मेरे नै पाटै। इब तो पहले एक तो लिकड़ जाते। अच्छा, तेरा कहने का मतलब यू है अक मेरे छोरे में दाब सै? मन्नै दाब नहीं कही, तेरे छोरे में भी दाब कोन्या। अगर मौसी तेरे छोरे में दाब होता तो वो तेरे आगे ना बतावै। पहले तो तू मौसी मत कहवै, इब रिश्ता बण्या नहीं। अर मेरे तो खैर बात है रिश्ता आल्या की, धन न्यू कह फूक दे धन नै, इतना धन देण आले। तू बता, थारा के कारोबार सै, कै घर में माणस सो? कारोबार तो यो है जी, एक दो किलनियां, उनमें म्हारा गुजारा चल रहा है। यो तो सै कारोबार। अर माणसां की जो जी, म्हारा तो बहुत टोटा है माणसां का। मैं हूँ, मेरी भाण सै प्रीति, अर एक वा उसकी भाभी सै। गिनती के तीन आदमी। और तेरे माँ बाबू? उननै तो जी 2 साल हो गए, वे तो हमनै छोड़ के चले। चले गए? थमनै दबा दिए? ना, माँ बाप नै कोई घर तै काढ्या है, दबा दिए, वो राम जी नै प्यारे। भाई, बोलना जरूरी था। कल नतीजे पे महाराज को पलटन है, अगवा मेरे गेल आके मन्नै दबा दे, खून का असर तो पूरा हो सै। ना मौसी, मेरी बेबे तेरी पूरी सेवा करेगी। अरे बात वो बहुत जरूरी बात हो है, एक बार गोत नात बता देते। वो तो फोन में पूछवा दूंगी मैं। हाँ, ठीक है, फोन में पूछवा दियो, गोत मिला लेंगे। और उनकी पे तो हमनै तो तम इसे भगवान बराबर लागोगे। बस, और मेरी भाण थारी खूब सेवा करेगी, तमनै खाट पर तो नहीं ठाऊंगी। वो तो बनते नै बेरा लागेगा, our new बता दे, कुछ देओगे, खाली ए बेबे बेबे सै। देण लेण नै कुछ भी कोनी। म्हारै तो रे एक छोरी सै, हम तो पांच पीपड़ा में बेच सकां, अर तमनै तो कोई इसमें एतराज हो, तो के बिगड़ा है, टाल हो जाएगी। हाँ, चुकंदर तै बांध दे कन्या छोरा, अर इब न्यू कह कुछ नहीं बिगड़्या। गरीब बाळक कानी अमीर बाळक मिल जा ना, न्यू मंडरा जा उसके ऊपर तो कुड़ता माखी। तेरी बेबे नै तो न्यू देख लिया अक आच्छे घर का सै, अर इन्नै फंसा ली तू। तेरा इस ओड़ घरे पर रिश्ता मुंह तो होगा कोई। कम से कम एक नया नया रिश्ता जुड़ा है, नई रिश्तेदारी जुड़े है, तो उसी से शब्द तो मत बोले जो सीधे भीतर लागे जाके। मैं के रिश्ता जोड़ कर राजी सूं, मेरी तो छोरा की इज्जत सै। अपने बाळक की खुशी मैं न्यू सोच रही हूँ, मानूं उसकी आत्मा को आई ना, मैं कोई ना राजी रिश्ता है। म्हारे तो गाड़ी घोड़े देण आले क्या पहले रिश्ते आ लिए, मन्नै वह ठुकरा दिए थे। तो उसी में के समझूं, की टाल समझूं? के टाल समझेगा? या मेरे छोरे की इज्जत सै। अर मजबूरी में लेणी पड़ेगी। तो गोत नात मिला लेंगे, जे मामला ठीक लागे तो बता दियो, दिन कढ़वा के भेज दूंगा। और मौसी, जे तमने न्यू लागे वो रिश्ता नहीं करना चाहिए, तो वा भी बता दियो। वो तो मैं मिटवा दूंगी, न्यू बता, तेरी बेबे मेरे छोरे की जोड़ की भी सै अक ना सै? कदे मेरे घर में भी खरी सुथरी ना लागे। मौसी, तेरा छोरा और म्हारी बेबे, दोनों में जमीन आसमान का फर्क सै। तेरा छोरा रंग का लीला है कती, और मेरी बेबे इसी है कती दूध बरगी। तो फिर हमने न्यू ना दिखता अक कितने बड़े घर का बेटा सै। सांवला हो गया तो क्या हो गया? सांवले तो खुद भगवान भी थे। अरे कित सै सांवला? देख तो फोटो दिखाया था म्हारे उसने, उनने तू काला लगे। फोटो का के है? सामने काला लागो भाई, चाहे लीला लागो, मेरा तो हीरे की खाणी सै। इस टाइम तो मौसी म्हारे ताईं भी हीरा है। जब बेबे इसनै पसंद करे, बेबे ना पसंद करे, तो हीरा है। तेरी बेबे इसनै पसंद कोन्या करती, तेरी बेबे नै करया घर बार जमीन देख कर ना। देख, ये चीज है गलत बात है। ना तो मेरी बेबे ने तेरा घर बार देखा। बता दिया होगा मेरे छोरे ने अक म्हारे न्यू न्यू सै, दुनिया इतनी बतळा रही है, ब्याह की बात पहुंच गई। अब इन्नै न्यू नहीं पूछा होगा अक भई घर में कौन कौन है, के कारोबार है, के काम करे है। मेरा छोरा तो इसा खेल है, पहले ये बात बताई होगी अक म्हारे इतने किल्ले हैं। तू अपनी छोरी ने समझा। समझा रखा है, ये तो बता दी मैं देता है। अब मेरी तो छोरे की खुशी में खुशी है ना, मैं राजी कोनी ये रिश्ता देखण। तो फिर मौसी इसे शब्द क्यों बोल रहे हैं? कम से कम शब्दों की मर्यादा तो बना के रखे कि भाई कल को हमारा रिश्ता जुड़ जाएगा तो हम एक दूसरे से अच्छे से बात कर सकें। अर अपनी बाहण ने गोत नात ना मिले ना, तो अपनी बाहण ने न्यू समझा लिए अक सारा काम करेगी, कदे आड़े की छाती पे बैठ जा। ना, ना, मौसी, संस्कार तो बढ़िया होंगे। अरे संस्कार की तो मैं बताऊं आपने, कदे कमी आवे कोन्या। चार आदमी जो न्यू देखेंगे ना, फलाने के बहू आई है, वे न्यू कहेंगे, बहू हो तो इसी। भाई, बिना देख्या के कह सकूं मैं? हैं, अर संस्कारां का तो वही बात सै, बखत तै बेरा लागेगा, इब ना अपनी मर्जी तै ब्याह करण की कह दी, अर तो उसके संस्कार भी क्या यकीन करूं मैं, अक उसके अच्छे संस्कार हैं। अरे मौसी, कही तो तेरे छोरे ने भी तेरे, फिर तेरे भी संस्कार खराब। मेरे क्यों खराब सैं? तो फिर म्हारी के खराब क्यों करोगे? फिर आदमी तो क्या कहते था, मुंह मारया फिर उसा का उसा, अर बेटी एक वक्त तक पान खा दे। वाह मौसी वाह, मतलब आदमी कितना ही गिरा हो और दूसरे की बेटी बांगड़ी ठाणा। मेरा छोरा गिरा है, मेरा छोरा तो नहीं बिना मेरा के होया करे। तेरे छोरे तो नहीं गिरे, तेरे संस्कार देखे नहीं, तेरे संस्कार लाग रहे हैं। उसमें वो तेरे बेबे बड़का बोलता ही ना तो कदे स्यामी होगा ना उसकी चीज मांगण की हिम्मत ना होया, कदे माँ को 100 रुपये दे दे। तो न्यू भी बता दे, तो तेरे में के फर्क बोल रहा है? तू भाई के आदमी पे न्यू मुंह मारे। अरे, हमारा खानदान ऐसा है, जिसे भगवान श्री राम की पतिव्रता थी, इसी तरह हमारा खानदान है। हम दूसरे की भाण बेटी की तरफ लगाते भी कोन्या। ठीक सै, सुन ली भाई सारी बात। ठीक है। मैं तो आज ही शाम ना छोरा आ जाएगा। फोन नंबर तो होगा ए संदीप धोरै, ये इतनी बात चल रही है, थारा नंबर तो होगा उस धोरै। हाँ, सही। ये बेबे आला को भिजवा दे। ठीक है। राम राम। राम राम भाई। इसका कर दो, पर मैं ना कर पाई। हैं? अब तेरा छोरा मैं भी नहीं करती है। सो दूंगा मुंह मार का। गार्डन तो का ना पड़ता है, इनके चक्करां में। मतलब किसकी हिम्मत? अब न्यू कह कर मारे घर मार, अब कह कर चला गया। ये करो, कोई दो तीन, एक दिया राम ने। न्यू भी सारे कर दिया। परे नै। इस हाथ में भी दर्द हो गया, यो काम नहीं करता, एक हाथ तै काम चलाणा पड़ेगा। के कर रही है? गोबर ठाऊं। अच्छा। मेरे तो बेरा नी इस हाथ में के हो गया। इब ठीक सै, माँ बेरा लेण गई थी घरां? हाँ, माँ तो ठीक सै। आप बताओ, उड़ै गए थे, के रह्या, किसे एक माणस है? आदमी तो भाई, के बताऊं तन्नै, उसके तो एक मामा है। मामा है? हाँ। और भाण भाई? तो ना, और कुछ भी कोन्या। बाकी उसकी माँ तो इसी है, खड़ूस सी, लालचण। वो मकान एक नंबर का। हाँ। आदमी खाते पीते हैं, पर माँ कोन्या, घणी लालचण है। हैं? आजा, पाछे करांगे, उड़ै बैठ के करांगे बात, आजा। रुक जाओ, गोबर लगेगा। अरे आजा ना, धो लिए, कोन्या लागे। बैठ जा। अर गोबर तन्नै कहा करे, भगवान के बारण आगे होया करे, निरभागा के ना होता गोबर। हाँ, तो बताओ, के कह रहे थे आप? उसकी माँ की कहूँ था, तो ये लालचण है। लालचण है? हाँ। इब न्यू बताओ, फिर म्हारे धोरै तो कुछ देण नै भी कोन्या। या ही चिंता बन रही है। न्यू बोली, मेरे तो कार देणी आवे सै, मेरे तो न्यू आवे सै। अर तेरी बेबे न्यू बता दे, मेरे छोरे के जोड़ी की सै के ना? मैं बोल्या, मौसी, जोड़ी की तो न्यू सै, मखा मन्नै फोटो देख्या है। तेरे छोरे आगे तो मेरी बेबे 21 सै। वो तो मखा लीला सै, फोटो में दिखा, पर फोटो में तो न्यू ही दिखा करे। बुढ़िया बोलण ना देती। छोरा तो सांवला है। फोटो में ना दिखता था। मन्नै न्यू बताओ, वो छोरी की पार क्यूकर पड़ेगी फिर, वा इतनी लालचण है ते? भाई न्यू कहा करें, करम अपने अपने। इब वो छोरी के पसंद है यो सै, तो इब ना तो किमे तू कर सकती, ना किमे मैं कर सकता। अर रही बात, परमात्मा नै किमे और मंजूर होगा, तो गोत मिल जाएंगे। न्यू कह्या करे, बेटी नै जितना दे उतना थोड़ा, अपणी औकात तै कुछ भी दे दे, पर जो लालची माणस होगा उनका तो कदे भी कोनी भरे, चाहे अपणा कालजा काढ के क्यों ना दे दे। देख, जै संदीप होगा ठीक, तो धन की बात आवे ही नहीं बीच में। अर जब वो भी माँ जिसा होया, तो यो जूत तो बाजेगा, फिर चार दिन पाछे बाजेगा। तो एक बार बात करके देख लेंगे बेबे ते। आप बात करो, उसनै समझाओ, जो समझ जाता है, बाकी उसका भी जी नहीं तोड़ सकते। चल देखूं मैं। तू न्यू कर, जा, एक बार प्रीति नै भेज। याड़ै? अड़ै भेज दे, और के, अड़ै बात कर लूंगा, बैठा हूँ मैं अड़ै। ना तो घेर में बैठा हूँ मैं, उड़ै बुला, भेज दिए। हाँ, उड़ै भेजूंगी। जा। चा भेजणी है के? ना, चा नहीं। मैं थोड़ा गोबर गेर दूँ, तो तसला फिर भेजूँ, हाँ? हाँ, फिर भेज दी। के बात भागवान, क्यों उदास हो रही है? ब्याह तै खुश कोन्या के? मैं खुश तो सूं, पर मन्नै आपकी मम्मी का व्यवहार अच्छा ना लगा। देख भागवान, जिस हालत में हमने शादी करी है ना, उसका नाराज होना जायज है। समय के साथ सब ठीक हो जाएगा। आप सही कह रहे हो, मैं उस समय का भी इंतजार करूंगी। जब प्यार करा है तो उसके रिएक्शन भी देखेंगे। अरे, इतने रिएक्शन के मोर होंगे। एक तू माँ भी बनेगी, हैं? मैं बाप बनूंगा, अपने बच्चे स्कूल में जावेंगे, दादी दादी कहते घूमेंगे, हैं? ये बात बहुत शर्मावे है। ब्याह तै पहले इतनी ना शर्माई तू, तो क्यों बोलती भी होता है? के बोलूं? आपने शर्म नहीं आती जो माँ जी आगे ते? दरवाजा खुला है। ना हो माँ, माँ ने बेरा आज बेटा बहू मिल्या है। जब माँ ए रुखाळ करेगी तो फिर दादी कद बनेगी? नहीं, आई, आई, ती मुस्कुराहट पर तो मरया था मैं। अच्छा, मुस्कुराहट पे रहोगे या फिर कुछ खिलाओगे भी? भूख लग रही है। के खाऊंगी बता? चाय पियेंगे। बस। अरे, चीज भी मांगी, वो भी छोटी सी। नहीं, मेरा चाय पीने का मन है। चाय पिएगी? और वो भी आपके हाथ की। मेरे हाथ की? पक्का? और माँ जी ने पता नहीं लगना चाहिए। हाँ, बावली हो रही है। पहले माँ ने देखूंगा जाके, अगर जब माँ सोती होगी ना, जब चाय बना के लाऊंगा, और जब माँ ने न्यू बेरा लग गया ना अक बहू ती चाय बना के ले जा, घर तै काढ देगी। बहाने मत बनाओ, जाके चाय बना लो। अरे चाय चू छोड़, चाय तो बाद में बनाऊंगा। ए महारानी, उठी नहीं है, देखते ही तो म्हारा दिन चढ़ रहा है। के तेरे बाप ने नौकर भेज रखे तेरे गेल्यां, हैं? देखो, करो उछली पड़ी है। आए, दो चार नौकर भेज रखे के तेरे बाप ने? ए, जमाई सी आधी रात हो रही है, तो म्हारा दिन चढ़ रहा है। उठ के काम धंधा देख ले, मन्ने झाड़ू पोछा आली हटा दी, सारा काम घर का तन्ने करना पड़या करे भाई। ठीक सै माँ जी, मैं कर लूंगी। ठीक सै तो पेट ना भरे म्हारा, रोटी भी बो के खुआणी है। जाके ना पहले सांझ के भी बर्तन जूठे पड़े हैं, वो मांज ले, पहले तो नहा। कोई सूट ले आई कि ना ले आई अपने घर तै, एक के सूट में आगी तू? ना लाई हूँ। पहले नहा के ना और लत्ते बदल ले और फिर रसोई में बड़िए। पहले सारे बासण मांज, सांझ के पड़े हैं, और फिर चाय पानी बनाइए, फिर बताऊंगी के साग रांधना। ठीक सै माँ जी। कदे माँ जी, माँ जी तो पेट भरते खाली। जरूर संध्या कर जांदे। तड़के 4 बजे उठे, न्यू कह माँ बाप ऊपर दे। अठारह दिन हो गया। आए इस हरे रंगीले बाग में कृष्ण की बजे बांसुरी। हे निकम्मी, कड़ै बड़गी है? किसे नंगड़ा की आग ना बड़गी, ना तो काम का लखण, और बलवा ल्यो कितनी है। कृष्ण की बजे बांसुरी, बांसुरी सुणन नै जी करे सै। हे नंगड़ा की, कृष्ण की बजे बांसुरी। इसा ए छोरा लिकड़या, इसी ए बनड़ी ब्याह ले आया। आए, कितने रुक्के मार लिए, आवे सै और कुछ जी में तेरे। बांसुरी सुणन नै जी कर रहा सै। संदीप, ये उस तै भी फालतू निर्भाग सै। बिना बोल्या लिकड़ जागा, एक बार दर्शन भी ना देवा उठ के ना। अक एक बार माँ धोरै जाकर राजी खुशी की पूछ ले, तू ठीक सै कि ना है। कृष्ण की बजे बांसुरी। देख ले कितने रुक्के मार लिए, तो माँ बैरी हो रही है। और के कह था उसका भाई, ना मौसी, मेरी बेबे तो कती इतनी सुशील है, इतनी बढ़िया सै, इतनी सेवा करेगी तेरी। हे परमात्मा, या ए धरी थी म्हारे करम में। बांसुरी सुणन नै जी कर रहा सै। डगेगी कि ना डगेगी, एक सोवै सै इब्बे। हे निर्भाग, कलपूछी तू सुनवाई कर ले मेरी, क्यों तड़के तड़क भगवान लाग रही मन्ने। हाँ माँ जी, क्या हुआ? मेरा जी तो ऐसा करा है, अब तन्ने लेकर डंडा और रंग द्यूं कती। कृष्ण की बजे। क्या होगा माँ जी? रुक्के मार मार के मेरा गला पाट लिया, मेरे भजन में भी ध्यान ना लागण देंदी तू। हे माँ, कर लो भजन, मैं क्या आपने रोक रही हूँ? हाय, देख भाई रोई, मन्ने भजन करण तै भी रोकेगी तू। और सुन ले बात, सुथरी ने के मैं चाट ल्यूं, कितने दिन हो गए तेरे ब्याह ने, मन्ने एक पोता चाहिए। और जब तेरे ये लक्षण रहे ना, तो मन्ने ऐसा लागे तेरा तो मकोड़ा भी ना होगा। हे माँ, ऐसी क्यों बात करे? वैसे तो आप भजन करो हो, उस भगवान तै डर ले। आपका बेटा कहवे था कि डॉक्टर के जाऊंगे, दिखा के लाऊंगा तन्ने के दिक्कत है, क्या प्रॉब्लम है, वो डॉक्टर के जाके ही बेरा लागेगा। आप न्यू छो में ना आया करो। म्हारे घर में कोई दिक्कत कोन्या, सब तै बड़ी तो पेट्रोल पंप तू ए सै। एक दो महीना बाट देखूंगी, ना फिर तन्ने छोड़ूंगी और अपने छोरे ने दोबारा ब्याह ल्यूंगी, चाहे तो कुछ कर ले। इब आड़े रो रो के कीचड़ मत कर दिए सारे कमरा में, चढ़ा दे गोड्यां पाणी। मेरे कोई असर ना होंदा इसी चीजां का। छोरा मान जांदा होगा तेरे आंसू देख के ना। रांद काट दी खामखां ए, मैं इसे नंगड़ां कै जाके न रिश्ता करया है, निरभाग मान्या नी, फोड़ दिए करम मेरे। मन्ने पोता चाहिए, एक दो महीना और बाट देखूंगी, अर ना तो तन्ने कर दूंगी तेरे पीर की राही अर अपने छोरे ने दोबारा ब्याह दूंगी। ठीक सै माँ जी। ठीक सै की, ठीक सै की बच्ची, आड़े कीचड़ करेगी के रो रो के नै? मेरे कोई असर कोन्या तेरे आंसुआं का। वो छोरा डर जांदा होगा तेरे आंसुआं तै। लिकड़ आड़े तै। इस हरे रंगीले बाग में कृष्ण की बाजे बांसुरी। हे परमात्मा, सुणिए मेरी भी, एक पोता इस झोली में घाल दे, मैं भी खिला लूं, मेरे भी अरमान पूरे हो जाएं। छोरे के ब्याह के तो होए नी, कम तै कम अपना पोता ही खिला के अपने अरमान पूरे कर लूं। कृष्ण की बाजे बांसुरी, इस हरे रंगीले। भाई धोरे फोन करूं अक भाभी धोरे करूं? भाभी तै करूं। हेलो। हेलो। भाभी नमस्ते। नमस्ते। ठीक हो आप? हाँ, ठीक हूँ। तू ठीक है प्रीति? हाँ, मैं ठीक हूँ। और मेरा भाई? तेरा भाई भी ठीक है। तू बता। बस मैं भी ठीक हूँ। आपकी याद आ रही थी, इसलिए फोन कर लिया। अच्छा, के बात, क्यूकर मारे मन तै बोले है? भाभी, या माँ है ना, बहुत दुखी राखे है। दुखी राखे है? सारी हाण न्यू ही करती रहे, पोता चाहिए, पोता चाहिए। भाभी, यो के मेरे हाथ में सै? कित तै लाके दूं ना पोता? प्रीति, तेरे हाथ में तो कोन्या, हमने तो तेरे तै शुरू में ही कही थी, पर तेरी खुशी में म्हारी खुशी थी। तेरे भाई ने तो देखते रिजेक्ट कर दी थी, फिर मका चल छोरी के राजी है तो वो ठीक सै। भाभी, वो बात तो सही है, पर मन्ने ना संदीप दुखी ना राखदा। संदीप मन्ने बहुत प्यार करे है और कति मन्ने पलकां पे रखे है, सारी ख्वाहिश पूरी करे है। बस या माँ है ना, सारा दिन मन्ने पोता चाहिए, मन्ने पोता चाहिए, तेरा मकोड़े का बच्चा नहीं हुआ, ये नहीं हुआ, पता नहीं कैसी कैसी बातें करती रहती है सारा दिन। अच्छा, देख प्रीति, ब्याह तू संदीप कै राखी है, वो तन्ने कुछ कहता नी, तन्ने दुख नी देता। अर माँ का के है, आज मरी काल ने दूसरा दिन, अपनी होती तो उसने भी भुगते हैं, इब उसतै हम के कहते, नू बता। ना भाभी, मैं नू ना चाहती कि माँ मन्ने छोड़ के चली जा, माँ मर जा, उस बिना तो घर में रौनक ही कोन्या, फिर हम दोनों एकले करेंगे के? पर भाभी, मैं बहुत परेशान सूं, कित जाऊं मैं? प्रीति, परेशान ना हो, कित जाण की जरूरत ना है, तेरा वो अपना घर है। अर माँ का के है, तू उसकी मनपसंद काम करया कर, ज्यूकर वा कह न्यू कर ले। बड्डा आदमी दो बात कह दे तो दुख नी मान्या करते। ना भाभी, काम तो मैं सारा करूँ सूं और सारा उसे की पसंद का करूँ सूं। काम तै वा कुछ ना कहती, बस मन्ने पोता चाहिए। बोली, 2 महीने बाट देखूंगी, हो गया तो ठीक है, ना तन्ने घर तै काढूंगी। भाभी, अच्छा। मन्ने ना बहुत बड़ी गलती करी, मन्ने ना आपकी बात माननी चाहिए थी, मेरे भाई की बात माननी चाहिए थी। मेरे भाई ने मुझे इतनी समझाई, मैंने एक भी बात नहीं मानी। मुझे मेरे भाई की बात माननी चाहिए थी। रोवे मतना, सारे काम ठीक हो जाओगे, पोता भी होगा, उसके मन में तो होगा, भगवान पे भरोसा रख और अपना मन छोटा ना करे। और संदीप कुछ कहता नी है, बरती होया कर आदमी का दुख, भाई वो कुछ कहता हो, मारता हो, पीटता हो, जो तू न्यू सोचे भाई यो भी गैला लाग रहा है। और कोई बात ना। भाभी, जब छोरा ना होया तो मन्ने ये घर तै काढ देंगे। तू इतनी आगे तै की क्यों सोच रही है, घर तै काढ देंगे? उसने तो बालक चाहिए खिलाण ने। वो कहती होगी, बस बड़े आदमी का थोड़ा दिमाग चरचरा हो ही जाया करे। ना भाभी, किसे के आगे कुछ भी कह दे है, सारा दिन चिल्लाती रहवे है। अच्छा, तू न्यू कर, रो मतना, आराम कर ले, एक दिन तेरा भाई अर मैं आवांगे, हैं? ठीक सै भाभी, तू रै ना अपणे धोरै किसे डॉक्टर तै बात जरूर करिए, जब फोन कर देगी मैं जब भी आ जाऊंगी। ठीक है, एक बार दिखा लिए डॉक्टर कै, या थोड़ी छोटी मोटी प्रॉब्लम होगी, हो जाएगा सही, हैं? ठीक सै भाभी। ठीक। क्या हो गया स्याणी, क्यों रोण लाग रही है? कुछ नहीं है। ना, ना, कुछ तो बात है। आपने पता ही है, माँ किमे किमे कहे जा। कोई बात ना, तन्ने माँ के नेचर का बेरा है यार। ठीक है, वो बात ना, माँ ने मैं समझा दूंगा और तन्ने तड़के ना डॉक्टर कै ले चलूंगा। ठीक है, तड़के मैं दिखा लूंगा तन्ने के दिक्कत है के ना। ठीक सै, अच्छे से डॉक्टर कै ले चलो, मन्ने ये ताने नहीं सहे जाते। अरे कोई बात ना, ले चलूंगा, ठीक है। और माँ की बात का बुरा मत मानिए, ठीक है ना? तू भड़क मत ले क्यां प्रकार की भी। मैं सुबह तेरे को ले चलता हूँ और दिखा लाता हूँ। ठीक सै। ठीक है, देख रो रो के चेहरा भी खराब कर लिया है। अरे इतनी सोहनी बहू, रो के तो चेहरा खराब करके तो सुथरी लगेगी? रोइए ना, कोई दिक्कत हो ना, मन्ने बता दिया, ठीक है? मन्ने लागे माँ तै बात करनी पड़ेगी, तन्ने घणा दुखी करण लाग गई। ना जी, आप माँ तै कुछ नहीं कहोगे, मैं भी समझूं उसकी परेशानी। वो भी, उसका भी बालक खिलाण नै जी करे है, सब अपने पोता पोती नै खिलावे हैं। आप ऐसा करो ना, मन्ने कोई बढ़िया से डॉक्टर कै दिखा दो। और भाभी भी बताओगे, मैंने भाभी तै बात करी थी, कोई अच्छा डॉक्टर मिलेगा ना, वो मन्ने फोन करके बुलाओगी। और आप मन्ने किते और भी ले चलो। ठीक सै भागवान, मैं माँ ने कुछ ना कहूँ, पर जीवन में मन्ने एक काम बढ़िया करया है, जो तेरे ते ब्याह करया है। और माँ कुछ कह भी दे ना, तो बुरा मत मानिए। और जो घणा ही दुखी करे, तो मैं तेरे साथ हूँ, मन्ने बता दिए। ठीक सै। ठीक सै ना? कि मैं जाऊँ थोड़ा बाहर ना घूम आऊँ, और कोई काम हो तो बता दिए। अरे भड़क मत लिए क्यां प्रकार की भी, अपना खान पीन पे ध्यान दिए। ठीक सै। ठीक है। कति राजी हो जाएगी माँ। हाँ, बस अपना टेंशन फ्री रह तू। हाँ। ले, ये खुशखबरी जाके माँ ने दे देंगे। और के, और मैं तो बहुत सुंदर सुंदर कपड़े लाऊंगी, अपनी पसंद के लाऊंगी मैं तो। अच्छा। और क्या? ओए होए। अब भाभी पे ना स्वेटर बनवाऊंगी और मोजे निकलवाऊंगी। एक काम करिए, या खुशखबरी घर अपनी भाई भाभी ने दे दिए, ठीक है? मैं कैसे बताऊंगी? वो बता दे भाभी ने। भागवान, माँ ने तू ही जाके बता दे। मैं ना, आप बता दो। यार, मैं बताता अच्छा ना लागूं, तू फिर भी बहू है, समझा बेटा। मैं जाऊँ, आज ही फिर भीतर कमरे में आ गई। माँ जी, माँ जी। ए, मैं तो इतना बढ़िया सपना देखण लाग रही थी, तुड़वा दिया। जणु तो म्हारा सारा को लुगाई बैठी गीत गाण लाग रही, मैं पतासे बांटण लाग रही। माँ जी, आप जो सपना देख रहे थे ना, वो पूरा हो गया। मेरे सिर पर खड़ी होकर बोलण लाग रही है, बैठ जा। के पूरा हो गया, नू बता। अब ना आप बाकली भी बांटोगे, पतासे भी बांटोगे और लुगाई गीत भी गावेंगी। कुछ खुल के बतावेगी, अक बांटण बांटण में रह लेगी? माँ जी, अब तो ना पोता खिलाण की तैयारी कर लो। बता दिया डॉक्टर ने पोता होगा? माँ जी, नू तो मन्ने भी नहीं बेरा, पर डॉक्टर ने नू कहा सै अक आप माँ बनने वाली हो। फिर नू नहीं बताया उनने, वो नहीं करया, वो के करवा करा, वो अल्ट्रासाउंड हा, उसमें बताया नहीं उनने अक छोरा है अक छोरी? ना माँ जी, अल्ट्रासाउंड तो कोना करवाया। जब जा रहे थे तो कम तै कम न्यू तो बेरा काढ ए ल्यांदे, लागते हैं थोड़े बहुत पीसे, अक छोरा सै अक छोरी, काल ने तू आड़े लेलड़ी जाम के गेर देगी, मन्ने तो पोता ए चाहिए। पोती का मैं के करूंगी? बिराना धन का। माँ जी, यो के मेरे हाथ में सै? छोरा हो छोरी, माँ ने तो वो ही प्यारा लागे, छोरी हो चाहे छोरा। क्यों, मन्ने भी तो छोरा जाम रख्या तेरा खसम, हैं? तू नहीं जाम सकती एक मेरे खातर पोता? बेलबाड़ी तो उसे तो लागेगी म्हारे। ले फेर भुंडा मुंह करके, जब तू जा रही थी अस्पताल में, जा रही की जा रही, तो इतना तो करवाए सकै थी, वो करवाए आंदी। पीसे तो म्हारे लागै थे के तेरे बाप के लागै थे? ले माड़ी कन आंसू ढलकाण लाग जे है। अर वो संदीप का ज्यादा खड़ा है? वो भीतर लोट रहे हैं। उसने भी इतनी अकल कोन्या, मोटे दिमाग का ना। मेरे तो बुखार होण नै हो जाए थारी बात सुन के ना, और 2 दिन बुखार चढ़्या नी, ओ ताई बात हो जाए। माँ जी, आपने पता है, छोरा छोरी के जांच पड़ताल करने में पुलिस ले जा है पकड़ के। अच्छा, या पड़ोस में कालू की बहू करवा के आई थी, वा तो किसे ने नहीं पकड़ी। उनका छोरा हो रहा, छोरा है बताई थी। डॉक्टर ने इतना अलाउड कोन्या, छोरा छोरी की जांच पड़ताल करके बतावेंगे कि छोरा होगा, छोरी होगी। वकील बनने की जरूरत ना है, मैं सारी समझू हूँ। जाकर उठ के अपना काम कर ले, और जब पोती होगी तो तन्ने कती नहीं राखूं, उस छोरी ने भी थारे घाल दूंगी मैं तो। पोता हो गया तो पड़ी रहेगी इस घर में। मन्ने पोती चाहिए ही नहीं। न्यू बता, तू तो लाइन ला देगी पोतियां की, मेरा एक ताकत सै। आज का टाइम कौन सा है, एक छोरा हो गया, ओए बतेरा। मैं 10 पोतियां का के करूंगी? कंधे रिंगण लाग जे है। जा चली जा, छोरे नै टूक घाल दे, तड़के का रोटी ना खा रहा। माँ जी, माँ जी तो पेट भर दे मेरा। न्यू कोन्या अक भाई, जिस काम आ रहे हो तो पूरा करके चलना। खुशखबरी है, खुशखबरी है। मेरा परमात्मा के सुणागा, मैं तन्ने के परमात्मा एक जाकत ए दे दिए। Hello, hello. हाँ भाभी, नमस्ते। नमस्ते प्रीति, ठीक है? हाँ ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं भी ठीक हूँ, तू सुना। भाभी, आप ना मामी बनने वाले हो। हैं? हे प्रीति, ये तन्ने बहुत सुथरी बात बताई। मैं कहूँ नी थी, भगवान पर भरोसा रख, सारे काम सीधे होंगे। मैं तो बहुत खुश होगी। भाभी, आप तो खुश होगे, पर या माँ खुश कोन्या। क्यां तै, इब के कहवै माँ? सारी हाण न्यू ही कहे जा, छोरा चाहिए, छोरा चाहिए, पोता चाहिए। कित्ते ना, या ऊँ कहती होगी, या छोरी के धोखे में होगी, न्यू सोची के छोरी हो जा, ज्यां तै कहती होगी। भाभी, न्यू कह है, डॉक्टर तै पूछी कोन्या, छोरा होगा कि छोरी, आपने बेरा नहीं है, डॉक्टर न्यू बताया करे। ना प्रीति, न्यू तो कोनी बतावैं, फिर तू कहती, इनको पर माँ न्यू तो कोनी बतावैं डॉक्टर भी छोरा छोरी। इसने कौन समझावे? न्यू खुश नहीं होई भाई, मेरी बहू माँ बनने वाली है, मैं दादी बनूंगी, इस बात तै खुशी नहीं होई उसने। अरे बिल्कुल क्या है, जै छोरी होगी ना, थारे घर ही घाल दूंगी, इसी सी बात करे है। अच्छा। और भाभी, संदीप तो ना बहुत खुश हो रहे हैं। ये कह रहे, अच्छे अच्छे कपड़े लेके आऊंगा भाभी। और मेरे छोरे के ना मोजे जरूर बना दिए। हे प्रीति, एक जोड़ी के, मैं तो छोरे के 10 जोड़ी बना दूंगी, या कोई बात तन्ने ले बता। और भाभी, चोटी वाला ना टोपा जरूर बनाइए। हाँ, हाँ। सुथरा लगेगा। बनाऊंगी टोपा भी, जाखड़ भी, टेंशन ना ले इस बात की। भाभी, कल कद आओगे? हे प्रीति, तेरे भाई तै बात करूंगी इब्बे, और कल ले आवांगे हम। ठीक सै भाभी, उड़ै तै ना दुकान पर तै लाडू लेते आइए, बेसन के, बहुत मीठे लागे अपने गांव के। हाँ, ले आऊंगी। और थोड़ा ना अपना ध्यान रखिए, बोझ बाझ का काम ना करिए, हैं? ठीक सै भाभी। हाँ, खाए पाए पे ध्यान रखिए। ठीक है। उसने बताऊं, मैं तड़कै जाऊंगी, तैयारी कर लियो।